मान लेतिस, तो आज एकर अइसने हालत नहीं होतिस। आज लक्ष्मण के बात ला मान लेतिस, तो आज माता सीता के हरण नहीं होतिस, महतारी हो। कथे, कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही सो फल चाखा। हम जइसे कर्म करत हन महतारी हो, वइसने हमला फल भुगते ला लागही। अब आज माता सीता के ऊपर, माता सीता के गलती के कारण आज माता सीता के ऊपर दुख आहे, माता सीता के ऊपर विपत्ति आहे। आज चराचर जगत के देवता मन ला जो है पुकारत हे कि कोई तो मोला बचाने वाला, मोला बचा ले। लेकिन आज सब जीव जंतु, सबके सब माता सीता के दुख ला देखत हे, ओकर पीड़ा ला देखत हे। आकाश में जो है रावण जो है विमान में चढ़े चढ़े जो है, लेकिन माता सीता चूड़ी ला फेंकत हे, कपड़ा ला फाड़त हे, कपड़ा ला छोड़त हे, एक पहचान के लिए महतारी हो। देखव, इही बीच में विलाप करथे, गिद्धराज सुने आरत बानी अउ रघुकुल तिलक नारी पहिचाने। अधम निशाचर लीन्ह जाई अउ जिनि मलेच्छ बस कपि लगाई। गिद्धराज जटायु जो है देखिस कि लंकापति रावण जो है माता सीता ला हरण करके लेगत हे। माता सीता ला पहचान डरे कि ये तो रघुकुल के जोन हे राम तेकर पत्नी आय। तुरंत जो है कथे, तुरंत जो है कथे, ये गिद्धराज जटायु जो है, गिद्धराज जटायु एक पक्षी हे। अउ आज देखव, अइसन जोन हे मानव, आज अइसने अइसने ना कई जोन हे सीता के हरण होत हे। कथे कि आज ये लंकापति रावण, ये दशहरा, दशहरा होथे ना भैया, त दशहरा में काथे का रावण मारथे। एक झन दाई किहिस अपन बेटा ल, "कहाँ जाथस बेटा?" त किहिस कि मैं रावण ल मारे ल जात हंव दाई। त रावण कइसने रथे गा? 10 मुड़ी के रावण रथे दाई। हाँ, 10 मुड़ी के रावण रथे। 10 मुड़ी के रावण रथे का, अइसे कथे? कइसे नइ गोठियाव भैया? 10 मुड़ी के रावण रथे ना महतारी हो। रावण जब जनम लिस होही नी, त अतका जादा रिहिस हे ओकर मुड़ी ह। एक मुड़ी वाला में रात भर अलथी कलथी मारथन, अउ 10 मुड़ी के रावण एती पलटिस होही, चरचर ले एती चपका गिस होही। एती अइसे पलटिस होही, त एती चपका गिस होही। त देखव महतारी हो, 10 मुड़ी के रावण नहीं, आज हम दशहरा में रावण जलाथन, आज 10 मुड़ी के रावण रथे कथे बेटा, ते पहिली अपन अंदर के रावण ला मार बेटा, तेकर पाछू तेहा 10 मुड़ी के रावण ला मारे ल जाबे। कहे, कलयुग बैठा मारे कुंडली, जाऊं तो मैं कहाँ जाऊं, अब हर घर में रावण बैठा, जाऊं राम कहाँ से लाऊं। कलयुग बैठा मारे कुंडली, जाऊं तो मैं कहाँ जाऊं, अब हर घर में रावण बैठा, जाऊं राम कहाँ से लाऊं। ये पीला बत्ती हमला संकेत देत महतारी हो। कथे, आज रावण मरे नहीं हे महतारी हो, रावण आज भी जिंदा हे। तेकर कारण अइसे अइसे कई हजार सीता के अपहरण होथे, कई हजार सीता के अपहरण होथे, कई हजार सीता के अपमान होत महतारी हो। तभे तो आज आए दिन जो है मीडिया में, आज पेपर में देखे ल मिलत हे कि कई नारी के अपहरण होथे, कई नारी के साथ अत्याचार होथे, कई नारी के साथ बुरा व्यवहार होथे। यही रावण जिंदा हे तेकर कारण, यही रावण जिंदा हे तेकर कारण। आज देखा, मनुष्य जो है आज एक नारी के सम्मान नहीं कर सके। आज एक पक्षी राज गरुड़ जो है, आज गिद्धराज जटायु, गिद्धराज जटायु जो है माता सीता के रक्षा करे बर जो है अपन जो है बूढ़ा शरीर जो है लेके माता सीता के रक्षा करे बर जाथे। आज नौजवान मन ला मैं निवेदन करना चाहूं कि ऐसे जो है नारी के मान मर्यादा, नारी के रक्षा करे में जो है हमेशा तत्पर रहना भैया, हमेशा तत्पर रहना। जेन घर में नारी के मान होथे, मर्यादा होथे, सम्मान होथे, ओ घर में लक्ष्मी के वास होथे। अउ जे घर में नारी के मान मर्यादा सम्मान नहीं होय, ओ घर में जो है ना, जो है शमशान घाट होथे। कथे, जेन घर में नारी के सम्मान होथे, ओ घर में पराय पुरुष पुरुष के जो है कभी बुरा निगाह नहीं पड़े भैया, कभी बुरा निगाह नहीं पड़े। अउ जेन घर में नारी के सम्मान नहीं होय, मान मर्यादा नहीं होय, ओ घर में पराय पुरुष जो है घुस के वार करथे, घुस के वार करथे, घुस के वार करथे। जय जय श्री राम। तो आओ, पीलावती संकेत, 5 मिनट शेष, एक अंतिम भजन के बाद इस सादर मंच से विदा।